सभी भाइयां ने एक बार माफी चाहूँ हाथ जोड़। और खराब मौसम की वजह से ये पता नहीं क्यों आज नेटवर्क की प्रॉब्लम है थोड़ी, लाइव कट रहा है। आप भाइयों के मैसेज भी आ रहे थे, तो एक बार फिर से वापस कथा को लेकर आया हूँ। वापस एक बार सभी भाइयों से निवेदन, एक बार शेयर करना पड़ेगा आपको वापस, और ये कथा वापस आपको सुनाऊंगा, क्योंकि लाइव कट रहा है भाई साहब। नेटवर्क की प्रॉब्लम की वजह से एक बार भाई साहब सारे शेयर कर दो वापस। और ये तकनीकी खराबी की वजह से लाइव बीच में कट रहा है, आज नेटवर्क नहीं है। सभी भाई शेयर कर दो। माफी चाहता हूं, बीच के अंदर लाइव कट गया था। सभी दोस्त एक बार फिर से शेयर करेंगे। नेटवर्क की काफ़ी प्रॉब्लम और काफ़ी भाइयों के कॉल भी आ रहे हैं, बारिश का भी सब समाचार मिल रहा है। इस बार, इस साल अब की बारिश ने बहुत बड़ा, सभी जगहों पर हो रही है बारिश। सभी भाई एक बार फिर से पुनः जुड़ जाइए, पुनः शेयरिंग कीजिए। आपका भाई छोटा हर्षुख लटियाल फिर से आपकी कथा के बीच आ रहा है। बीच में लाइव कट गया था, माफी चाहता हूं। सभी भाई राजू जी सुतार, परसू जी, दिलीप जी, बहुत बहुत धन्यवाद। सभी भाई शेयर कर दो, इस कथा को हम वापस लेंगे। बहुत अच्छी कथा है, शानदार। अभी सभी भाई शेयर कर दें एक बार फिर से, क्योंकि मेरी कोई गलती नहीं है इसके अंदर, जो नेटवर्क कट हो रहा है। सभी भाई कमेंट भी कर रहे थे और बीच में कट भी गया था, आपसे माफी चाहता हूँ। प्रकाश जी जोशी, राम राम जोशी साहब। अमर हो जो हमारे जेठाराम जी, बहुत सुंदर। हमारे मित्र जेठाराम जी भी जुड़े, जेठाराम जी शेयर कर दो। हीरालाल जी बिश्नोई, एक बार फिर से भाइयों ना बहुत बहुत धन्यवाद, शेयरिंग कर रहे हैं। तो ये महापुरुषों का शब्द, संतों रा शब्द, और लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागी एक हरि के नाम री, जका रे होगी कलेजे आरो पार। ओ ई शब्द राम को राम के लाग, लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओ ई शब्द हनुमान जी रे लाग्यो, जना कूद गया पाणी रे माही। ओ शब्द रंका रे लाग्यो, बंका रे लाग्यो, लाग्यो सजन कसाई। सुओ पढ़ावत गणिका रे लाग्यो, लाग्यो मारवाड़ री मीरा बाई। तो लाखो जी घर रे मायने बड़ो धान उगो, बड़ो धीणो उगो। लाखा जी री दशा हुदर गई। तो सलार जी महाराज कथा करया तो गांव वाला ने कियो रे भाई, हगळा म्हारा चेला, सब भाई गणाई थे, सब हगळा जो भी गांव रा लोग हो, सगा प्रसंगी हगळा आओ म्हारे कने। बने आज म्हारडो चेलो लाखो मने दिखे कोनी, और लाखे बिना कथा ई की चोखी लागे कोनी, क्योंकि लाखो म्हारो पाटवी चेलो है। गांव वाला देख र बोल्या, महाराज, लाखे की मने ध्यान कोनी, रोजीना तो आवे, आज लाखो जी क्यों नहीं आया? सलार जी महाराज कहने लागा रे भाई, म्हारे लाखे रे की हारी बीमारी तो नहीं होगी है, हूँ जा रहा हूँ। तो सलार जी महाराज सत्संग ने छोड़ और आपरे चेले लाखो जी कन जावे तो लाखो जी चोखी तरह टांग मां टांग दिया और मुंडे माथे बैठा है। सलार जी जाते ही मन में विचार करियो कि लाखो, हूँ तो जाण्यो कि तबीयत खराब है, जण लाखो सत्संग में आयो कोनी, पण लाखो तो गोडे माथे गोडो दिया हूतो है। सलार जी महाराज जार कहने लागा, लाखा राम जी राम। लाखो कियो महाराज अळगो राखो ही घरूं बारे राम जी राम ने। सलार जी महाराज कहने लागा रे लाखा, क्यों भाई? क्यों बस काई महाराज, नीठ दशा लेण में आई है। अरे लाखा, आ दशा लेण में आई तो महापुरुषां के शब्द, ई सत्संग के प्रताप हूं आई। लाखो कियो, महाराज, लाख बाणी तो म्हारे कंठां है। और महाराज, अब सत्संगां रे मांयने कहती आवां, जात रो बाणियो हूं, म्हारे कठे की फैक्ट्री चाले, कठे की फैक्ट्री चाले महाराज, धंधो हमारो सत्संगां रे मांयने आऊं। लाखो जी कहणे लागा। सिलार जी कियो, रे लाखा, ओ पैसो पले, राम जी मार्ग चलावे तो ही चले। ए लाखा, माया रो अभिमान मत कर। लाखो कियो, महाराज, कांई माया रो अभिमान, लाख रुपया जेब में राखूं। सिलार जी महाराज कहणे लागा, रे लाखा, तू कई महीना सत्संग रे मांयने आयो जण थारी दशा उधरी है घर री, एक टेम होच के थारे घरे दाणा रा ही फोड़ा पड़ता। लाखो जी कियो, बा बातां में फायदो कोनी महाराज, ए बातां मने ही कहणी, कणी हुख हो जावे, कणी दुख हो जावे, आ बातां में की घणो फायदो कोनी। सिलार जी महाराज कियो, रे लाखा, और कहणे लागा। ए मांगी सके तो लाखा मांगी ले रे लाखा मांगी ले रे। ए विद्या अनंत अपार। मांगी सके तो लाखा मांगी ले रे लाखा मांगी ले रे। हे विद्या अनंत अपार। मिले भजनां रो लाखा गार ढूरे लाखा गार ढूरे। कोई नहीं देवे रे उधार। सायल समालो नी सिलार जी, ओ सिलार जी। ओसी मारा सिरजनहार। लाखे ने मिलगी 12 ओढ़णी। गुरु महाराज लाखे ने कहणे लागा, रे लाखा, तू मारो चोखो चेलो, पाटवी चेलो है। जणा हूं थने आर घरे गरजा करूं रे लाखा, सत्संग में चाल। लाख बाणी तो हूं थने लाखा हिकाय दी, जणा थारी दशा उधरगी। किया करे नी, पिता और बेटा हूं धन छिपावे तो वो पिता दोषी है। गुरु और चेलो हूं विद्या छिपावे तो वो गुरु दोषी हुया करे। इसलिए लाखा, मारो आ ई कहणो है, थोड़ी म्हां कन और आर और विद्या सीख ले। लाखो जी कियो, महाराज, आया तो दिन घणा ही आया सत्संगां रे मांयने। अरे आज दशा उधरगी जणा थांका सत्संगां रे मांयने कांई है? लाख बाणी कंठां है, लाख रुपया जेब में राखूं। गुरु महाराज कियो, मांग सके लाखा मांग ले, विद्या म्हां कन अनंत अपार। अरे मिल जावे हामी कोई भजनां रो घणो गारडू, तो लाखा बठे कोई नहीं देवेलो उधार। हे लाखा, कठे बाणी चाली, कठे छळीजेलो। लाखो कियो, मने छळण आळो कुण है? मारो नाम लाखो है, लाखो। ये करता घणो ही कोई बाणी को जाणकार मिल जावे, बाणी में कांई ठा मने हराय देवे, लेकिन पैसा रे मांयने मने हरा नहीं सके, क्योंकि पैसा लाख रुपया जेब में राखूं। गुरु महाराज कहणे लागा के मारो चेलो है जको अब गलत रस्ते जान ढूको है, पण कोई बात कोनी लाखा, तू भले ही मारो चेलो चोखो है, परम शिष्य चेलो है, जणा मैं तने एक बात कह दूं लाखा, भले ही थां कने रुपया घणा ही है, मने ही ध्यान है, पण लाखा तू उत्तरादी दिशा में जातो रही, दिगणादी दिशा में जातो रही, अगुणी दिशा में जातो रही। हे लाखा, आथूणी दिशा में थोड़ो ताळो राखी। गुरु महाराज कहणे लागा, रे लाखा, और दिशा में लाखा जावीजे रे लाखा जावीजे रे। ए पिछम दिशा मती जाई। और दिशा में लाखा जावीजे रे लाखा जावीजे। ए पिछम दिशा में मती जा। केवणे लागा, हे लाखा, और दिशा में जावजे, लेकिन अगुणी दिशा रे मत जाई। पिछम दिशा को थोड़ो ध्यान राखजो। पश्चिम दिशा रे मांयने एक म्हारी चेली रेवे, नांव है बारा। बारा नांव की ओढ़णी जाति रे मांयने ओढ़। बा म्हारी एक पक्की चेली है, जकी म्हां कनूं 100% लाखा विद्या लियोड़ी है। हे लाखा, तू भी पश्चिम दिशा रे मांयने घिपरो ना, तो बा बारा थने छळ लेली। लाखो कियो, महाराज, कोई बात नहीं, आप म्हारा गुरु हो, आप कहो तो मैं पश्चिम दिशा में जाऊं कोनी। बारा ओढ़णी पश्चिम दिशा रुणिचे रे मांयने, आप रुणिचे कभी जाओ तो दर्शन करना, बठे एक राम सरोवर तालाब है, वो बारा ओढ़णी रो खुदायोड़ो। बारा ठेकेदार ही और नौकरां कनूं खुदाती आपरो वो तालाब और सभी तालाब खोदता, क्योंकि रुणिचे रे मांयने पाणी की कमी है। तो वो राम सरोवर बारा ओढ़णी रो खुदायोड़ो है, कभी जाओ तो उस राम सरोवर रुणिचा के अंदर आप दर्शन करना, वो एक बारा ओढ़णी का खुदाया हुआ है। गुरु महाराज कियो, रे लाखा, पश्चिम दिशा रुणिचे कानी मत जाई। लाखो कियो, कोई बात नहीं महाराज, आप कहो के पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाणो, तो मैं पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाऊं। गुरु महाराज तो बठूं लाखो जी ने के परा र गुरु महाराज आर कथा रे मांयने बैठगा, चोखी तरह सत्संग करण लागा। अब लाखो जी री एक चढ़े रे एक उतरे के आपां इता करोड़पति, लाख बाणी म्हारे कंठा रे मांयने। गुरु महाराज मने घर आर केर गया के पश्चिम दिशा रे मांयने नहीं जाणो। बंदो जाए जणा पश्चिम दिशा में जाए, तो किसी दिशा में जावे कोनी। तो लाखो जी मन में विचार करियो के हालां पश्चिम दिशा रे मांयने। गुरु महाराज केवे एक बारा नाम की भगत है, मने बिलमाय लेई, औरत की जात है, म्हाऊं बढ़कर। सभी भाई शेयर कर दें। तो लाखो जी देखो, थैली रे मांयने लाख रुपया घाल्या है, धोती चोळो, माथे माथे टोपी पैर परा, अर नराणे गांव पश्चिम दिशा रे मांयने रुणिचे कानी निकलिया है। नराणे और रुणिचे रे बीच रे मांयने 350 किलोमीटर को सजना फैसलो है। पहली कोई फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो, टवेरा, ए गाड़ियां तो होती कोनी। लाखो जी पैदल ही आपका निकलिया है। देखो, लाखो जी बेटो रुणिचा रे मांयने जावे रे काई बातां। लाखो जी वां से भाई रे चालिया रे, भाई रे चालिया। जावे रे बारा रे द्वार। माळा ने लीनी लाखो हाथ में रे, लाखो हाथ में। ए मन में रे कुबद विचार। दिलीप सियाग जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद दिलीप जी। सायळ संभाळो नी सलार जी, होसी म्हारा सिरजनहार। लाखे ने मिलगी बारा ओढ़णी। लाखो जी महाराज लाख रुपया थैली रे मांयने घाल, चोळो झोंक, माथे टोपी लगा, सीधा रुणिचे गांव रे मांयने गया है। राम राम करता गया तो आगे रुणिचे रे मांयने राम सरोवर को ठेको बारा ओढ़णी के। बारा तो कठे पाणी लावण ने गियोड़ी ही। अर नौकर है जका बारा के बठे माटी खोदिया, तालाब री खुदाई करया। अशोक जी जाट राम राम। सभी भाई शेयर कर दें, सभी भाई शेयर कर दें भाई, सभी कथा पहुंचे सभी तक। तो लाखो जी गया रुणिचे रे मांयने, जाते ही कियो रे राम जी राम। भारां बठे ही कोनी, नौकर बठे काम करता, नौकर हाथ जोड़ कियो, महाराज राम राम, राम राम, आज तो संत मिल्या है। संत मिल्या इतना टळे काल जाळ जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की कोट। नौकर देख बोल्या, महाराज किसे गांव आया हो आप? लाखो जी कियो, गांव म्हारो नराणो है। अरे महाराज, इता आकरा क्यों बोलो, नराणो गांव है तो बढ़िया बात है। आकरो कोनी, नाम म्हारो लाखो है। ओ गांव तो महाराज रुणिचो है। रुणिचो गांव। आप काई करो? महाराज, थाने दीखे कोनी, माटी खोदां। नौकर आ बात की र कियो, आपके ठेकेदारनी जी को काई नाम है? नौकर देख बोल्या, महाराज, म्हारे ठेकेदारनी को नाम तो भारां ओढ़णी है। के लाखो जी रो माथो ठिणक्यो के गुरु महाराज कियो जकी बात आ ई है, आ ई भारां ओढ़णी है। लाखो कियो रे भाई, पाणी आणी पाओ। नौकर पाणी पायो। लाखो कियो, पाणो की कोनी वे। मैं पूगतो पुरुष, मैं पूगतो संत हूँ। मैं हिनान हपाड़ा करूँ, मने सिनान करणी है। नौकर देख र हाथ जोड़िया, महाराज माफी चावां। आज जैसलमेर की धोरा धरती और अठे रेत, ई मरुभूमि रे मायने पाणी का फोड़ा पड़े महाराज, पाणी रा फोड़ा पड़े जणा म्हे तलाव री खुदाई करां, बरसात हुई जणा अठे तलाव भरीजी जणा पाणी की कमी दूर हुई महाराज, हिनान वालो पाणी अठे कठे है? लाखो जी कियो, काई बात करो, म्हारो नाम लाखो है, लाखो। टेम पाणी दिलाए दो, हिनान कराए दो, नहीं तो मैं श्राप दे दूंगा। नौकर बड़ा डरता मन में विचार करियो, महाराज काई ठा किता ही पूगता है, अन टेम चुगलियो चुगलियो भर परो और पाणी दे दो। लोटो दो लोटो, लोटो दो लोटो भेळो कर, घड़ो भर अर लाखा जी ने पकड़ायो, लो महाराज, हिनान हपाड़ा कर दो, पाणी री बड़ी कमी है। लाखो जी हिनान हपाड़ा कर, धोळो धोती है जको चोखी तरह धो परार आपकी विद्या ही, क्योंकि लाखो जी विद्या कई जाणता, लाख लाख बाणी लाखो जी रे कंठा ही, तो आपकी बाणी बोल अर पवन रे मायने देखो धोती और चोळो अधर हुकाया है। नौकर मन में विचार करियो कि महाराज बड़ा पूगता पुरुष है, इरे मायने कोई खामी कोनी। आपां तणिया माथे हुकावां कपड़ा, अर महाराज आपकी विधि हुकाया, देखो पवन रे मायने अधर। लाखो जी पवन पर धोतिया हुका अर नीचे छिया कर आप बैठगा। नौकर देख र बोल्या, महाराज भजन म्हे ही करां और भजन म्हारे ठेकेदारनी जी भारां ओढ़णी करे, पण धोतिया ओध्या भारां जी कोनी ओढ़े। लाखो केवण लागो रे भाई, भारां कठे थांके ठेकेदारनी जी? नौकर हाथ जोड़िया, महाराज म्हांके वास्ते पाणी ल्यावण गियोड़ा है। लाखो कियो, बढ़िया बात है, पण भारां थांके ठेकेदारनी जी को बंगलो कठे, मैं विश्राम करूं? नौकर देख र बोल्या, महाराज अठे कठे बंगला है? अठे महाराज बंगला अंगला कीं कोनी, बो पाळ मां झूंपड़ो है भारां ओढ़णी जी को, बठे जाओ आराम करो। लाखो मन में विचार करियो के गुरु महाराज कियो, गुरु महाराज आपां ने कियो के भारां बड़ी भगत है, अर अनाप विद्या जाणे। अठे बैठी है विद्या, झूंपड़े रे मायने बैठी टेम पास करे, अठे कीं लेणा देणा मने लाग्या कोनी। लाखो जी कियो, कठे भारां? कियो, भारां महाराज पाणी लावण ने गियोड़ी है। इतनी नौकर बात की भी के भारां आपके पाणी को घड़ो लिया आवे ही। नौकर हाथ जोड़ केवण लागा, महाराज, बा आवे भारां। भारां पर लाखो जी की नजर पड़ी, लाखो जी हामी गया, देखो काई केवे। गांव नराणो भारां आवियो, ये भारां आवियो ये। ये चर्चा सुणी मन माई। गांव नराणो भारां आवियो ये परा आवियो ये। चर्चा ये सुणी मन माई। चर्चा ये परा थारे नाम री ये परा नाम री रे। तुरत चल्यो मैं आई। सायळ संभाळो नी सैलार जी, ओ सैलार जी रे। होसी मारा सिरजनहार, लाख ने मिलगी परा ओढ़णी। हरे रामा रामा हरे राम। लाखो जी धोत्यो ऊपरे पवन रे मईने अधर हूके, भारां के हामी गिया जार केवण लागा, हे भारां, गांव नराणा ऊं भारां आवियो, चर्चा सुणी मन माई, चर्चा भारां थारे नाम री, मैं तुरत चल्यो आई। भारां कियो महाराज बढ़िया काम करियो, मैं तो खुद ही संतां ऊं राजी हूँ। लाखो जी पवन री आपरी विद्या ऊं पवन रे मईने धोती अधर हूके। भारां मन में विचार करियो कि महाराज कठी घमंडी लागे। थोड़ो घणो अभिमान कर आपरी विद्या ऊं अधर हुकायो है। भारां ही आपरी थोड़ी विद्या दिखाई। गुरु महाराज ने हाथ जोड़ केवण लागी, महाराज, ए महाराज थोड़ा मन की अभिमानी लागे। ए धोत्यो पवन रे मईने अधर हुकायो है। हे भगवान, मारे एड़ी कृपा करो, माथे ओ चुगलियो ऊंचेड़ो है, पाणी रो घड़ो, इरे और माथे रे बीच रे मईने छेती कर दो। तो सजना, गुरु महाराज और भगवान की एड़ी कृपा हुई, भारां रो हंडवो है जको पवन रे मईने अधर उडण लाग्यो। लाखो जी मन में विचार करियो रे, अरे, आपां रा धोत्या तो काई पवन में उड सके, पण भारां ही बड़ी पूगती है। ए घड़ा पाणी ऊं भरियोड़ा उड़ता आज ताई देख्या कोनी, धोत्या तो पवन ऊं घणी हुके। लाखो जी ने हियो ताव भेळे आवण लागो। लाखो जी धूजण लागा, कियो गुरु महाराज आपां ने कियो ही हो कि आथूणी दिशा में नहीं जाणो, पण आपां आयगा, पण भारां की थोड़ी परीक्षा ले री हालां। भारां केवण लागी, महाराज किसे गांव आया? लाखो कियो, नाव मारो लाखो, गांव मारो नराणो। नराणे गांव रो नाम लियो और भारां केवण लागी, महाराज, नराणे गांव रे मायने मारा एक गुरु महाराज रेवे। लाखो कियो, गुरु महाराज को नाम बताओ। भारां केवण लागी, लाखा जी, मारे गुरु महाराज को नाम सलार जी है। लाखो कियो, होच ही मत करो, मारा ही गुरु सलार जी है। भारां हाथ जोड़िया, वाह भाई भगवान, आज गुरु बेन भाई मिल्या हाँ, बेन के भाई सासू रे जवाई, बड़ी कृपा करी, आज आपां गुरु बेन भाई मिल्या हो, थारे ही गुरु सलार जी, मारे ही गुरु सलार जी। लाखा जी आओ मारे झोंपड़े रे मायने। भारां लाखो जी ने आपरे झोंपड़े रे मायने लेर गिये और दरी हरी बिछार लाखो जी ने बैठाया, लो लाखो जी, आप नराणे गांव 350 किलोमीटर मारे घरे आया हो, तो मैं थाने भोजन कराऊं। ए वास्ते आप आराम करो, मायने माळा मीणियो की फेर लो। भारां तो मायने भोजन बणावे, ए लाखो जी बारे झोंपड़े में बैठा, मन में विचार करी, गुरु महाराज शोभा करे आके भारां थूं ज्यादा भगत है, आपां भारां की परीक्षा लेवां। तो लाखो जी महाराज एक वीणो ले परा, अर वीणे रे माथे मिर्गा राग है जको लाखो जी छेड़ी है। महापुरुष बतावे कि मिर्गा राग एड़ी हुया करे, बा मिर्गा राग आपां गावां वीणे पर, और बा मिर्गा राग को आसपास का मिर्ग है जका हगळा ई कने आ जाया करे। तो लाखो जी महाराज आपरे वीणे पर बा मिर्गा राग छेड़ी है, आसपास रा मिर्ग हा जका हगळा ई लाखो जी रे कने आयगा। लाखो जी आपरी माळा एक हिंजर हिंगड़े रे मायने घाल, अर पाछी मिर्गा राग बोली जको हगळा ई मिर्गा पाछा गी परा। लाखो जी देखो भारां की परीक्षा लेवे। भारां भोजन कर पाछी झोंपड़ों बारे आई, भोजन ले परी, लो लाखा जी भोजन कर लो। लाखो कियो, हे भारां, भोजन आळी बात करां पछे। भारां कियो, महाराज लाखा जी, हुयो कांई? होणे कांई? मिनख चोर दुनिया रे मांयने हुण्या, थारे एरिया रे जानवर ही चोर भारां। भारां हाथ जोड़्या, अरे महाराज, हुयो कांई, कीं बताओ तो खरी। लाखो कियो, म्हारी माळा ही जकी मैं फेरतो, बी माळा ने एक आपरे हिंग्यो आयो जको हिंगड़ा रे मांयने घाल लेगो। भारां कियो, कोई बात कोनी महाराज, आप भी भगवान का भगत हो और मैं भी भगवान की भगत हूँ। म्हारे झोंपड़े रे मांयने माळा घणी परी है, एक माळा ले लो और फेर लो। लाखो कियो, मैं लठधारी मठधारी, म्हारे खोपड़ी खोपड़ी री गति न्यारी। म्हारे खुद री माळा हुवे जणा मैं माळा फेरूं, अर पछे भोजन करिया करूं। भारां कहणे लागी, महाराज, लाखो जी बोया बन रा मिरग लावो रामा। दादरे पपई आई मोर जियो रामा। लाखो जी माळा घाली सींग में वो रामा। मने मई खूब दे विचार जियो रामा। सायळ समाळो नी सलार जियो रामा। सायळ समाळो नी सलार जियो रामा। होसी म्हारा सिरजनहार जियो रामा। लाखे ने मिलगी भारां ओढ़णियो रामा। लाखो जी महाराज भारां ने कहणे लागा, हे भारां, म्हारे खुद की माळा हुवे जणा हुवे। भारां हाथ जोड़ कहणे लागी, महाराज, माळा तो मन में फिरे, माळा तो मन की भली और काठ रा भारा। हे लाखा जी, आ माळा रे मांयने गुण हुवे तो बेचे क्यूं मणियारा। मन ऊं माळा फेरे, भगवान के भाव ऊं माळा फेरे तो बा माळा लाखा जी काम की हुया करे। आपरी माळा इयां लेगा तो कोई बात नहीं, घणी माळा म्हारे कन पड़ी है, आप फेर लो। लाखो कहणे लागो, मैं तो म्हारे खुद की माळा हुवे जणा फेरूं, हर एक माळा म्हारे काम री कोनी। भारां मन में विचार करियो कि अब लाखो जी चटको बताणो पड़ी, लाखो जी कानूनां घणी करण ढूका। तो भारां सजनां कियो, लाखा जी ने कहणे लागी, हे लाखा जी, थाने थारी माळा चाहिजे ना, तो ओ वीणो लाओ म्हां कने। भारां वीणो ले लाखो जी कनूं, देखो हागी मिरगां राग भारां बोली है, आसपास रा हगळा मिरगिया है जका पाछा आयगा। आगे आगे वो माळा घालतो हिंग्यो आयो, भारां हिंगड़ा रे मांयनूं माळा काढ़ लाखो जी ने पकड़ाई, लो लाखा जी, ए थारी माळा। लाखो मन में विचार करियो कि अबे तो टेम ही भोजन कर निकलणो चोखो है। आ भाणां गुरु महाराज के जियो, आ आपों ही बाणी रे मांयने तेज है। परीक्षा ही जकी रे मांयने आ भारां पास होगी। अब घणी देर अठे रुक्या तो माटिया खोदणी पड़ सके। लाखो जी ने धूजणी छूटी है। लाखो कहणे लागो, वाह भारां, माळा दे दे, मैं फेर लूं, मैं तो भोजन करूं अब। भारां कियो, महाराज, अब भोजन कोनी मिले। लाखो कियो, क्यूं भारां, अब क्यूं कोनी मिले, अब कांई हुयो? भारां कियो, महाराज, अब भोजन ठंडो होगो, थाने कानूनां घणी हुई है करता ने। थाने कानूनां घणी हुई है करता ने, अब भोजन होगो ठंडो। अब एक बाणी मैं बोलूं, थांकाली बाणी तो मैं बोल दी, अब मैं पाछी बाणी बोलूं लाखा जी, बा बाणी थे पाछी बोल देवो तो थांकी अठूं छूट कर देऊं, नहीं तो महाराज अर जीवतां ने कोनी जाण दूं अठूं। लाखे जी ने धूजणी छूटी है, ए गुरु महाराज। हेगो जी ने भातो आय गयो। 12 देखो भगवान की कृपा हूँ एक बाणी जोरदार बोले, कने 1 कुंटल की पत्थर की हिलाड़ी ही, जकी पिघल होगी पाणी। भाटे की हिलाड़ी पाणी बणी, लाखो जी ने धूजणी छूटी, 12 कन मजीरा पड़िया, बे मजीरा भी पत्थर के मायने नाख दिया। 12 पाछी बाणी बोली, अर पाछी पत्थर की हिलाड़ी बणाई दी। लाखो कियो घणी बाणियां हीक्या गुरु महाराज कनूं, लाख बाणी कंठा हीक ली। पण ए भाटा पिघळावण वाली बाणियां आपां गुरु महाराज कनूं हीकी कोनी। आपरा गुरु महाराज घणो ही मने कियो रे लाखा, थोड़ी विद्या और हीक ले, पण मैं घमंड कर लियो। अब घमंड कर लियो तो काई हुवे, पण आ 12 के चक्कर में फंस गया। 12 हाथों हाथ लाखो जी ने वीणो दियो, लो महाराज, बाणी बोल, ई पत्थर ने पिघळा, इरे मायने मजीरा काढो। लाखो लाई घणी बाणियां बोली, लाख बाणी लाखे रे कंठा ही, हगळी बाणियां बोल दी, पण लाखे ने भाटो पिघळावण वाली बाणी आई न कोई बात। लाखो हाथ जोड़ केवणे लागो, हे 12, मने आ बाणी आवे कोनी। 12 कियो महाराज, थे बाणी बोली तो मैं पाछो जवाब दियो, अब म्हारी बाणी को जवाब थाने देणो पड़ी। ए मजीरा ई भाटे रे मायनूं निकालो तो महाराज थाकी छुट्टी करूं, नहीं तो महाराज अठूं जाण ही कोनी दूं थाने। नौकर घणे ही म्हारा काम करे, पण नौकरां ने भेळा जार माटी खोदो। लाखो जी हाथ जोड़िया, हे 12, मने माफ कर दे, गलती हो गई। 12 कियो महाराज, गलती होगी ना, तो मैं थाने कणी टेम हमजाऊं ढोगी, महाराज भोजन कर लो, लाखा जी भोजन कर लो, पण लाखा जी थे मान्या कोनी। अबे महाराज, ए मजीरा काढो, भाटो पिघळाओ जणा तो थाने छूट हुवे, नहीं तो महाराज माटी खोदो। 12 पकड़ लाखो जी रो बांवलियो, ए रुणिचे रे मायने राम सरोवर के मायने बीचे, जठे काठी माटी ही। नौकरां ने कियो रे भाई, काल परणीजे जकी कुदाली लेर आओ। नौकर जार ए कुदाली बा दीवी, ए 12 है जकी लाखो जी ने पकड़ाई, लो महाराज आ कुदाली। लाखो जी केवणे लागा, ये 12 मजीरा देख्या, करताल देख्या, ढोलकां देखी, पण ओ काई साज है? 12 केवणे लागी, महाराज, थे हाल कानून नहीं करी, घमंडी करियो। ओ महाराज कमाड़ घाण को हाजन है। के तो महाराज बा बाणी बोलो, मैं बोली जकी, नहीं तो माटी खोदो। लाखो हाथा जोड़ी करण ढूको, हे 12, मने माफ कर दे, हे 12, म्हारी गलती होगी। 12 केवणे लागी, कोई गलती है न कोई बात। 12 कने नौकर हा जका ने 12 आदेश दियो कि मिनख जिसके नाम मोट्यार पड़ियोड़ो, वो थां कने छोड़ूं, ईं कनूं चोखी तरह माटी खुदाईजो। अरे एक बात को ध्यान राखजो, मोट्यार हेंठो करियोड़ो अठूं नास गयो ना, तो हफ्तो एक ने कोनी दूंला। नौकर डरता कियो, ठेकेदारनी जी, ओ आपां ने आदमी तो घणो ही तकड़ो भोळायो है। ईं कनूं आपां दिनूगे तो माटी खुदाओ। अरे शाम रा ओ थाक्योड़ो रेई जणा इने जेवड़ूं बांध अर नाडी री चोभी रे मायने नाख दियां, पछे यूं जाईजे कोनी। तो देखो लाखो जी री काई हालत हुई है सजना। के तो लाखो जी कने लाख रुपया, अर घरे बंगलो, पण लाखो जी अभिमान करियो जणा 12 रे चक्कर में फसिया। लाखो जी कनूं चोखी तरह नौकर भेळा होर माटी खुदावे दिन का, लाखो जी रे हाथां रे मायने फाला होगा। लाखो जी री हालत बड़ी खस्ता होगी। लाखो जी मन में विचार करियो के आपां रुणिचे रे मायने नहीं आवता तो ठीक रेतो, आपां ने गुरु महाराज कियो रुणिचे कानी लाखा जाई मती, पण अब करां तो करां काई, अब अठूं कुण बूट छुड़ावे मने? तो सजना, लाखो जी रे एक मिलण वाला मित्र बिंजो जी भाटीपे का राजपूत, बे 12 कने आया सत्संग हुणण वास्ते। लाखो जी बठे माटी खोदे। बिंजो जी लाखो जी नी जाणता। बिंजो जी 12 कने आया तो लाखो जी बठे चोभी रे मायने माटी खोदे। बिंजो लाखे कानी देखियो रे, लाखो बिंजे कानी देखियो रे, बिंजो मन में विचार करियो रे, ओ लाखो, ई ई लाख रे कांई कमी, ई नराणे गांव रे मांयने चोखी हवेलियां, चोखा बेटा धंधो करे, रिपिया कमावे घणाई। आज ओ लाखो भारा कन आर माटियां खोदे। लाखो जी माटी खोदे, बिंजो दौड़्यो दौड़्यो कने गियो रे, कुण लाखा? लाखो हाथ जोड़िया, हां बिंजा, मैं हूं रे मैं। अरे लाखा, थारे कांई रिपिया रो घाटो, तू अठे कांई काम आयो? लाखो जी केवणे लागो, हे बिंजा, मने गुरु महाराज मना घणो ही करियो के रुणिचे कानी नहीं जाणो, पण हूं गुरु महाराज के शब्द उलांघ एर मैं अठे आयगो बिंजा, ई भारा रे चक्कर के मांयने फंस गयो। मैं ही बाणी बोली, मैं तो बाणी रे मांयने भारा जीत गई म्हारी बाणी रे मांयने तो। पण भारा पाछी एक बाणी बोली, बा बाणी मूं बोलीजी कोनी बिंजा। अब बा बाणी मने आवे कोनी, अर बा बाणी आया बिना भारा मने अठूं छोड़े कोनी। बिंजो कियो, कांई होच करे, अबार जाऊं भारा कन। तो देखो बिंजो जी जार केवणे लागा, हे भारा, म्हारो मित्र लाखो, लाखे कन धन ठा नराणे गांव रे मांयने सबूं ज्यादा संपत्ति लाखे कने। भारा केवणे लागी, कांई करां जो भारा संपत्ति है तो। अरे भारा, बी लाखे री आ स्थिति कांई करी, ओ लाखो बड़ो मोटो आदमी हो, लाख बाणी लाखे जी रे कने कंठा है, तू आज माटियां खुदावे, तने शर्म कोन आवे? भारा कियो, महाराज, इतो लाखो जी रे होच आवे ना, बिंजा जी, जण थे ही बाणी बोलो। बिंजो जी मन में विचार करियो के ओ लाखो ही ज्यादा जवाब करिया भारा ऊं जणा आ हालत होगी लाखे री। आपां ही ज्यादा जीज्या ना ई भारा ऊं, तो ई चोभी रे मांयने ई भारा आपां ने भेजेली। बिंजो जी हाथ जोड़ लिया, वाह भारा, ये करी जको परी बळण दे नी, हूं तो भोजन करूं। बिंजो जी टेम तो भोजन कर परा खाता खाता निकळण लागा। अरे बिंजो जी हेलो मारियो, रे बिंजा रुक रे रुक। तो देखो कांई केवण लागा। केवे रे बिंजो जी लाखा, केवे रे लाखो जी बिंजा सांभळो रे, बिंजा सांभळो रे। हे बेगा रे नाराणे जाई, अरज गुरु ने बिंजा सांभळो रे, बिंजा सांभळो रे। चरणां में पड़ो थे जाई, सायल संभालो नी सलार जी रे। होसी म्हारा सिरजनहार, लाखे ने मिलगी भारा ओढ़णी। ए बेण पिसावे बिंजा पीसणई। ए दिन का नखावे बिंजा धूड़ बीरा रे, बेण पिसावे बिंजा पीसणई। दिन का नखावे बिंजा धूड़ बिंजा रे, गुरु रे कियोड़ो मैं लोपियोई। पड़ियो चोभी रे मांयने आय बिंजा वो, सायल संभालो नी सलार जी। होसी म्हारा सिरजनहार बिंजा रे, मने रे मिलगी रे भारा ओढ़णी। लाखो जी बिंजो जी ने हाथा जोड़ी करण लागा, हे बिंजा, मने अठूं बचाए दे, नहीं तो म्हारी मौत हो जाए, टेम हो। हे बिंजा, मैं कदी जिंदगी में काम करियोड़ो कोनी, जात रो बाणियो हूँ, बाणिये के रे ई नाडी हूँ काई काम, पण आज म्हारी दशा हुई तो म्हारे लखणो हुई बिंजा, तू जार म्हारा गुरु महाराज ने कह दे और म्हारा गुरु महाराज ने बुला लिया। बिंजो कहवणे लागो रे भाई लाखा, आ हालत। बिंजो कहवणे लागो, आ हालत लाखा कीकर हुई? लाखो कहवणे लागो, हे बिंजा, रेण पिसावे म्हां कनूं पीसणा। रेण रात ने तो म्हां कनूं घट्टी फेरावे, अर दिन का न खोदावे धूड़। हे बिंजा, गुरु रो कियोड़ो मैं लोपियो जणा आज पड़ियो ई नाडी री चोभी रे महीने आई। बिंजा, हालत बड़ी म्हारी खराब है रे बिंजा। लाखो जी रे आंख्यां रे महीनूं पाणी पड़े, अरे लाखो जी को हरीर सही काम करे कोनी। हाथां रे महीने फाला देखिया, बिंजो जी ने दिया आई के ओ लाखो लई बाणी जात रो लाखो को हरीर, ओ भाई माळा फेरे, इण लई रे काई काम आ नाड्या खोदणो, पण ओ चक्कर में भारा रे फंस गयो। बिंजो कहवणे लागो रे लाखा, हूँ नराणे गांव रे महीने जार थारा गुरु महाराज ने बुलार लेर आऊं। पण हूँ आऊं जिते तू जातो रे लाखा, थारी हालत दिखे मने, तू अब ज्यादा बचे कोनी। लाखो कियो रे बिंजा, म्हारा गुरु महाराज ने बुलार लिया, म्हारा गुरु महाराज आया पछे म्हारा अठूं बंधन काट दे। बिंजो कियो रे लाखा, ओ हंसी मजाक रो खेल कोनी है। थारा गुरु महाराज नराणे गांव रे महीने रेवे। अरे रुणिचे के नराणे गांव रे बीच में 350 किलोमीटर को फैसलो। मैं पैदल जाऊं जणा कम कम एक महीनो लाग जाए, पाछो आऊं और जाऊं जित। लाखो कियो रे बिंजा, थोड़ी फुर्ती राख जणा मामलो 15 दिनां में हो जाए रे। तो लाखो जी महाराज इतो केवे, तो बिंजो जी ने बड़ी दिया होवे लाखो जी की। तो लाखो जी देखो बठे रुणिचे हूँ नराणे गांव रे महीने आवे सलार जी महाराज कने। लाखो जी महाराज कहवणे लागा रे बिंजा, नराणे गांव रे महीने बहुत ज्यादा संत है, पण म्हारा गुरु महाराज का हैनाण बताऊं। पगां रे खड़ाऊं सिर पे पागड़ी रे बिंजा, पागड़ी रे। ए सोवन मुदरई कान, चोकी रे शोभे रे गुरु ने रेशमी रे बिंजा, रेशमी रे। ए म्हारा गुरु रा सैनाण। ऊंचा रे लाखे रा मेल माळिया रे बिंजा, माळिया। नीचे रे गुरु री धर्मशाल। चोकी रे शोभे रे गुरु ने रेशमी रे बिंजा, रेशमी रे। ए म्हारे गुरु रा सैनाण, सायल संभालो नी सलार जी। बिंजे ने लाखो जी महाराज हैनाण बतावे, हे बिंजा, तू म्हारे गांव नराणे रे महीने जाई, बठे संत घणा रेवे, पण म्हारा गुरु महाराज का हैनाण है, पगां खड़ाऊं सिर पे पागड़ी, सोवन मुदरा कान, चोकी सोवे रेशमी, ए म्हारा गुरु का सैनाण। ऊंचा लाखे रा नराणे गांव रे महीने मेल माळिया, ए नीचे गुरु की धर्मशाल, चोकी सोवे गुरु ने रेशमी, ए म्हारे गुरु का सैनाण। ए लाखा, नराणे गांव रे महीने सबूं बिल्डिंग भारी म्हारी है आज रे दिन। जात रो बाणियो हूँ, धंधा घणी चालता, पण एक गलती कर दी मैं, रुणिचे गांव में आर ई भारां हूँ जिद लियो। तो बिंजो जी देखो रुणिचे गांव रवाना हुए और 350 किलोमीटर को फैसलो पार कर नराणे गांव रे महीने आवे और लाखो जी का गुरुजी सलार जी महाराज कन जार पगां रे महीने पड़े, हे गुरु महाराज, आप रुणिचे हालो। रुणिचे रो नाम लियो और गुरु महाराज सलार जी कहने लागा, हे बिंजा, रुणिचे मायने तो म्हारी एक चेली रेवे जकी को नाम है भारा। बिंजो जी कहने लागा, महाराज चेली कांई, चेलो ही बठे ही है। सलार जी महाराज कियो, रे चेलो किसो? कियो महाराज, थांकाळो चेलो, थांकाळे गांव वाळो लाखो ही बठे रुणिचे रे मायने माइक्यां खोदे। सलार जी कियो, रे म्हारो चेलो वो लाखो बठे रुणिचे कांई काम गियो? कियो महाराज, ए बातां बाद में करां, टेम हालो। महाराज, लाखे जी री हालत बड़ी खराब हुयोड़ी, हाथां रे मायने फाला होगा, माइक्यां खोद खोद। अब आप जाओ तो लाखो जी रा बंधन छूटे, नहीं तो लाखो जी महीने खाण जाता रहे, बचे कोनी। गुरु महाराज कियो, रे भई लाखे ने मैं घणो ही हमजायो, लाखा हगळे जातो रहिए, लेकिन आथूणी दिशा रुणिचे ऊं थोड़ो टाळो राखजे। ई दिशा रे मायने एक म्हारी चेली है, नांव भारा है, बहुत ज्ञानवान है। बठे जार थने बाणी रे मायने थने हराय दियो ना, तो लाखो जी बठे लेने का देना पड़ जेला। बिंजो जी कहने लागा, गुरु महाराज आपकी जकी बात हुई, वो लाखो हुई आथूणी दिशा रे मायने गियो, रुणिचे गांव रे मायने। भारा हूं जार बठे जीत्यो बाणी रे मायने। भारा लाखो जी ने हराई दिया। आज लाखो जी ने पकड़ गुरु महाराज रेण पिसावे, बिंजे कनूं पीसणार दिन का माटी खुदावे। गुरु महाराज, मने दिया आई लाखे रो कांई हरीर ममोलियो ज्यूं हो, चीकणो चट पळपळाट करे हो। आज भी लाखे रो हरीर जार देखो तो गुरु महाराज थे लाखो जी ने ओळख नहीं सको। गुरु महाराज कियो, रे लाखे ने बठे कहती गियो? अरे गियो जको कीं कोनी। सलार जी महाराज आप हालो रुणिचे हाल, अर भारा ने थे केवो तो भारा थांकी चेली है, मान ले, भी लाखो जी ने छोड़ दे, नहीं तो गुरु महाराज लाखो जी बचे कोनी। गुरु महाराज कियो, आपां जावां कोनी। लाखे ने घणो ही हमजायो, मैं कियो बी दिशा रे मायने जाणो कोनी, हे लाखा तू म्हारे कने आव। लाखो आयो कोनी म्हारे कने, नहीं तो लाखे ने मैं घणी विद्या देतो। पछे लाखे के मना करने के बावजूद वो लाखो रुणिचे गांव में गियो, तो वो लाखो लखनऊ माटियां खोदे। एन का चेला आज भारा के चक्कर में फंस्या, आज छोड़ा लावां तो काल और चक्कर में फंसी कोई। हे बिंजा, मैं नहीं चालूं। बिंजो जी हाथ जोड़न लागा, हे गुरु महाराज, आप गुरु हो, आपरो चेलो है। गुरु अरज करूं मैं थाने, चरणा में राखो म्हाने। गुरु तन मन धन सब थारो, गुरु शीश काट ल्यो म्हारो। जन दरिया राव पुकारो, चरणा रो चाकर थारो। हो गुरु अरज करूं मैं थाने, चरणा में राखो म्हाने। बिंजो हाथ जोड़िया, गुरु अरज करूं मैं थाने, चरणा रे मायने राखो म्हाने। हे गुरु महाराज, थे लाखे रे केणो मत नहीं हालो तो थे म्हारे केणो हालजो। मने भी लाखे री बड़ी दिया आवे। वो लाखो अधबीच रे मायने अकाल मौत जातो रहे। गुरु महाराज कहने लागा, रे बे चेला केड़ा हा के केड़ा? कड़वा रे नी वे कठोर का रे कठोरी का रे। जा मेरे हिल गई चोर। गुरु रे कियोड़ो चेले लोभियो रे बिंजा लोभियो रे। पड़ियो जो पीरे महीने जाए। सायड़ समाणो पियो रे पिंजालो पियो रे, पगे रे सांकळ गळे डोर, सायळ संभाळो नी सैनार जी के, होसी म्हारा सिरजनहार। डाक ने मिलगी 12 ओढ़णी। हे बींजा, मैं रुणीचे नहीं चालूं। बे चेला काम का कोनी, बांरो डोल माटिया खोदे जेड़ो ही है। हे बींजा, कड़वा नीम कठोर का जामे हिलग्या चोर। म्हारे कियोड़ो लाखे लोभियो जणा आज पग सांकळ गळे राखे रे महीने डोर। दिन का तो लाखो जी कनूं माटी खुदावे, शाम का पीसणो पिसार, नौकर लाखो जी ने गुरदावणो ठोक बांध देवे। बींजो हाथ जोड़्या, हे गुरु महाराज, आप चालणो पड़ी, आपरो चेलो जातो रही रे। चाहे जगत रूठ जाओ सारा, म्हारा सतगुरु रूठ्या ना सरे। चाहे जगत रूठ जाओ सारा, मेरा सतगुरु रूठ्या ना सरे। हे गुरु महाराज, पूरो जगत रूठ जावे, लेकिन आप तो गुरु हो। गु नांव अंधकार, रु नांव प्रकाश, यानी कि घट में अंधेरे रूपी, अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करो। आप तो गुरु हो, नहीं तो वो आपरो चेलो जातो रही, तो थांकी गुरु महाराज भूंडी लाग गई। सेलार जी महाराज का चेला माटिया खोदता जाता रिया। सेलार जी महाराज केवण लागा रे बींजा, ना तो हरि रे नाम रो रे म्हासूं छिन भर तोड़्यो नी जाय। म्हारो चेलो है, मैं जावण दूं कोनी। सेलार जी महाराज आ बात कीवी, बींजो पगां में पड़गो, गुरु महाराज, म्हारे कहणो थे रुणीचे हाल जाओ। तो देखो, सेलार जी महाराज रुणीचे रवाना हुए। देखो, रुणीचे जावे, आगे लाखो जी हाथां रे मांय फाला हुयोड़ा माटी खोदे, नौकर दाखले, लाखो जी अठूं खोदो, लाखो जी अठूं खोदो। कोई नौकर लाखो जी ने कीं केवे, कोई कीं केवे, लाखो जी काठा धाप गया, कियो भाई रे, ई जीणे बीच मरणो चोखो। अठीने बींजो और सेलार जी महाराज लाखो जी रे गुरु नराणे गांव 350 किलोमीटर को फैसलो कर रुणीचे गांव रे मांयने जावे। तो 12 गुरु महाराज ने देखे तो 12 बड़ा कोड करे। 12 बड़ा कोड कर केवण लागी। सैया म्हारे दीने ये घड़ी ओ दीने भागे, म्हारे गुरुजी आया पामीना। सैया म्हारे दीने ये घड़ी ओ दीने भागे, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी आज सोने रो सूरज उगियो। सैया म्हारी उगियो उगियो काचब जी रो बाणे, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी चावल मूंगां री रांधूंला। सैया म्हारी चावल मूंगां री रांधूं खीचड़ी। सैया म्हारी हरिया मूंगां री रांधूं दाल, म्हारे गुरुजी आया पामीना। सैया म्हारी गाय दुवाड़ूं गुरु रे गोरे री। सैया म्हारी गुदेली रंधाऊं गुरुजी रे खीर, म्हारे गुरुजी आया पामीना। सैया म्हारी दीने ये घड़ी ओ दीने। ने भागी, म्हारे सतगुरु आया आंगी। सैया म्हारी 12 ए ओढ़णी री वीणे थी। सैया ये 12 ए ओढ़णी री वीणे थी। म्हारे गुरुजी रो अमरापुर में वास, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी दिने ये घड़ी ओ दिने भागी, म्हारे गुरुजी आया आंगणे। 12 बड़ी खुशी हुई, आज म्हारे गुरु महाराज आया है। गुरु मुक्ति रा पोळिया, उनसे कीजे प्यार। कुंची उनके हाथ में, खोल देवे मोक्ष को द्वार। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोड़। ऊपर लाली घणी प्रेम की, लेकिन मांयनूं बड़ा है कठोर। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो, नीर पावे जी खोळ। गुरु करणो सजना जाण, अर पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। क्योंकि आपां जेड़ो करांला संग, बेड़ो लागेलो रंग, जेड़ो पियांला पाणी, बेड़ी आपांरी मुख री बणेली बाणी, जेड़ो खावां अन्न, बेड़ो आपांरो बणेलो मन, जेड़ी राखांला दृष्टि, बेड़ी हामी दिखेली आपां ने सृष्टि। ओ हरि दरियाव अथंग जल भरियो, पड़ियो समंद में सीर। अठे हंसो बण चुग लेवणो, एक नाम अमोलक हीर। राम गुण गाय लो बंदा, जब लग सुखी रेवे शरीर। पछे बैठा घणा पिछतावांला, क्योंकि ई पिंजरे रे मांयने व्यापक हो जावेली पीड़। गुरु महाराज गया है, लाखो जी री नजर पड़ी। अठीने 12 की नजर गुरु महाराज पर पड़ी। गुरु महाराज ने हाथ जोड़िया 12, अरे गुरु महाराज, आज म्हारी कुटिया रे मांयने थे आया हो, बड़ा दिन घड़ी दिन भाग। म्हारो चेलो लाखो कठे? 12 कियो महाराज, लाखो बोरियो। लाखे रो पळको हगळो मिट गयो। भाई रे रंग मांई रंग मिल जाए, आ गुणां री जोड़ी ना मिले। हे 12, रंग मांई रंग मिल जाए, गुणां की जोड़ी नाई मिले। एक तू ही म्हारी चेली है, हगळी नीम को पालन करे। एक बो ही चेलो है, जको आधी म्हां कनूं विद्या लेर घमंड कर दियो, जणा आज मेरी आ हालत हुई। 12 केवण लागी, गुरु महाराज, अब आप आदेश करो, कांई करूं? यो लाखे ने अठी बुला। लाखो जी ने बुलाया, लाखो जी खाता खाता गुरु महाराज कने आया। हे गुरु महाराज, अरे लाखा, हूँ तने मना करियो, रुणिचे कानी नहीं जाणो रे। अरे गुरु महाराज, आयगो रे आयगो, मने ये बातां री ठा कोनी है गुरु महाराज। कोई बात नहीं लाखा, हाथां रे मांयने फाला हलार घणा हुया रे लाखा? गुरु महाराज, कई महीना होगी माटी खोदता ने। गुरु महाराज, बा चोबी वाली कुदाली ले थे ही माटी खोदो, थाने ही ध्यान पड़ जाए। लाखे रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े, गुरु महाराज, आप जद दिन मने कियो नहीं आतो तो मैं ठीक हो। अरे गुरु महाराज 12 ने केवण लागी, हे 12, ओ लाखो ही म्हारो चेलो है, तू ही म्हारी चेली है, तो आप गुरु बेन भाई हो, तो आपरे ई भाई पर थोड़ी दया राख और ई भाई ने छोड़ दो लाखे ने। 12 केवण लागी, हे गुरु महाराज, आपरो आदेश तो म्हारे आंख्यां पर है, आप आदेश करो जो ही मैं मानूं। गुरु महाराज केवण लागा, हे 12, ओ लाखो म्हारो चेलो है, ई लाखे ने अठूं छोड़ दे, इने लईने पाछो गांव जावण दे। तो गुरु महाराज की कृपा हूँ 12 लाखो जी रा बठूं बंधन काटे, नौकरां ने कियो रे भाई जावण दो, इने अब कीं दिक्कत कोनी, म्हारा गुरु महाराज आया है। 12 बड़ा गुरु महाराज कोड करिया, दिन घड़ी दिन भाग, म्हारे आज गुरुजी आया है आंगणे। आज सोने रो सूरज उग्यो, उग्यो म्हारे काछब जी रो भाण, आज म्हारे गुरुजी आया है आंगणे। लाखो जी महाराज बंधन काट्या। गुरु महाराज पूछ्यो, भारा काई हुयो, बता तो खरी। तो भारा कहने लागे है गुरुजी। केवे रे भारा गुरुजी सामणो ई, चाल्यो रे पाणी वालो बावे गुरुजी, लाखे री विद्या विसरी। जावे डूबियो चोबी माये गुरुजी, लाखे री विद्या विसरी। न्यावे डूबी है चोबी माये गुरुजी, सायल समानो निसे लार जी। भारा कहने लागे गुरु महाराज, लाखो जी आया जणा धोते रे छिया छिया आदर ही आया। बट are घणी कानूना करी, जणा गुरु महाराज मने बाणी बोलनी पड़ी। और बाणी में बोल, भाटो पिलगलायो इरे मायने मजीरा नाख दिया। आ बाणी लाखो जी आई कोनी, जणा लाखो जी ने माचिया खोदाई। गुरु महाराज कियो, हे भारा, अब लाखो जी रा बंधन काट दे। तो गुरु महाराज के कहणे हूँ देखो लाखो जी रा बंधन काटे और लाखो जी ने बठूं देखो रुणिचे गाँव भारा फ्री करे। बंधन लाखे रा गुरुजी काटिया, वो गुरुजी काटिया रे। किया वो भारा वाले द्वार। पते सूरे कारजे सब सरे रे भाई, सब सरे रे। पते सूरे उतरई पार। संत केवे रे पते बाई रो रे, पते बाई रो रे। नरक रोई हकदार। कंवर रणछोड़जी रा रे बोलिया रे भाई, बोलिया रे। होसी महाराज रे जनहार। लाखे ने मिलगी भारा ओढ़णी। रामा रामा हरे रामा। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। जय नाम राम जी रो लेवे, कमेंट करे जका जुगो ही जुग जियो। आज भगवान आपां ने भारा ओढ़णी री कथा सुणने रो समय दियो। अठे ही सुण परार आपां चेतो नहीं करियो, वो भगवान के घर रीतो ही रियो। तो इण प्रकार गुरु महाराज बंधन काट्या, बंधन लाखे रा गुरु काटिया, गया भारा रे द्वार। पत सूं कारज सब सरे, पत सूं उतरे पार। संत केवे पत बाई रो, वो नरक रो है हकदार। कंवर रणछोड़जी रा बोलिया, होसी म्हारा सिरजनहार। लाखे ने मिलगी भारा ओढ़णी। ई प्रकार भी लाखो जी रा गुरुजी बंधन काट और आपरे साथे लाखो जी ने पाछो नराणे गांव रे मायने लावे और लाखो जी घर जाणा सब बंद कर देवे और गुरु महाराज की सेवा रे मायने रेवे। और वो भारा ओढ़णी को आज रुणिचे के अंदर तालाब है जिसको राम सरोवर बोलते हैं। आप कभी जाओ तो दर्शन करना, रुणिचा के अंदर वो राम सरोवर भारा ओढ़णी रा खुदाया हुआ है। और आप कभी जाओ तो उस सरोवर का भी दर्शन करना। और बठे ही बिंजो जी माटी खोदी, बठे ही बिंजो जी की मुलाकात हुई लाखो जी हूँ, और लाखो जी बठे माटी खोदी। और आप जाओ तो रुणिचे कभी दर्शन करना। ये 12 ओढ़णी की कथा थी, बहुत ही अच्छी, आप सभी भाइयों ने ध्यान लगाकर सुनी। और एक बात और कहनी चाहूं, हमारा देश अभी बहुत बड़ी महाबीमारी से, मतलब, पूरा विश्व जूझ रहा है और हमारा भारत भी जूझ रहा है। तो आप लॉकडाउन का पालन करें, इधर उधर फालतू की जगहों पर हम कोई ना जाएं और लॉकडाउन का पूरा हम पालन करेंगे तो हमारा देश महाबीमारी से बच जाएगा। और ऐसे भगवान के भजनों, महापुरुषों की वाणी और ऐसे संतों का जन्म इस भारत की वजह से आज भारत कोरोना पर ज्यादा प्रकोप भारत पर नहीं है। ये महापुरुषों की दया है, देवताओं की दया है और हम हिंदू धर्म की दया है, क्योंकि हम हिंदू धर्म मांस मीट ऐसी वगैरह नहीं खाते हैं। विदेशों के अंदर सब कुछ ये चलता है। हमारा हिंदू धर्म, इसी वजह से हमारा भारत आज सुरक्षित है। तो आप सभी भाइयों से निवेदन, एक बात और कहनी चाहूँ भाई साहब, म्हारी मान जियो, सभी जणा ने हाथ जोड़ निवेदन। और आ बात कहनी चाहूँ धर्म के प्रति, आप सुबह साणी उठ आपके छत पर या कहीं चबूतरा है जो कबूतरों के धान, जो भी दाने चुगा पानी है, आप एक कटोरी चुगा जरूर डालें पक्षियों के लिए, और पक्षियों के लिए पानी जरूर डालें, क्योंकि गर्मी आ गई है। गर्मी के अंदर हमको प्यास कितनी लगी ये आपको पता ही है। घायल की गति घायल जाणे, जे कोई घायल होई, सखी री मेरो दर्द ना जाणे कोई। आपां ने देखो, आपां माथे विचार कर देखो, आपां ने कितनी प्यास लागे, तो इतनी प्यास जानवरां ने लाग्या करे। तो जानवरां रे वास्ते चुगो पानी और पानी की व्यवस्था आप घर घर अपने छत ऊपर या सभी जगह करें। और इतना धर्म आप करोगे तो आप थोड़ा थोड़ा इतना धर्म कर लोगे तो, क्योंकि सज्जना धर्म सबसे बड़ी चीज है। तुलसीदास जी ने लिख्यो, तुलसी इस संसार में धारा देखी दोई, धन की प्राप्ति धर्म कर लीजो, मुक्ति की प्राप्ति राम नाम सु सुमरण होई। तो सुबह आप धर्म करो, धन की प्राप्ति धर्म करो और मुक्ति की प्राप्ति राम नाम सु होई। धर्म करो तो आपके घर के अंदर धन आएगा। और ये राम नाम आप लाइव के द्वारा सुन रहे हो और भगवान महापुरुषों की वाणी, तो इस वाणी द्वारा आपका घर पवित्र होगा और मुक्ति की प्राप्ति है तो राम नाम का सुमरण होगा। और सुमरण आप आज इस फेसबुक के माध्यम से आप सभी भाई 12 ओढ़णी की कथा, महापुरुषों की कथा आप रोज सुनते हो, आपका बहुत बड़ा भाग है, ये मैं कह देता हूँ। क्योंकि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ये ग्रंथ ने गावा। दादू जी लिखियो, तात मिले पुन मात मिले, सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले, सब साज मिले मन वांछित फल पाई, लोक मिले सुर लोक मिले, विधि लोक मिले बैकुंठा जाई, सुंदरदास और सगलाई सुख मिल जावे, लेकिन ए हरि भजन सत्संग दुर्लभ है भाई। ए हरि भजन, ये सत्संग आपको हर जगह नहीं मिलेगी। डीजे के भजन, नाच कूद आपको हर जगह मिल जाएगी, लेकिन ये महापुरुषों की वाणी आपको हर जगह नहीं मिलेगी। तो इसीलिए हमारा सनातन धर्म मजबूत रखने के लिए आप महापुरुषों की वाणी सुनो और महापुरुषों की वाणी शेयर करो। और बहुत भाइयां रो प्रेम मिल्यो और प्रेम ही है जको खींचर आप ताईं लोगां ताईं लेर आवे, आप भाइयां ताईं लेर आवे। मैं आपरो भाई छोटो हरसुख लटियाल, नागौर जिले रे मायने छोटो गांव है हरिमो। नागौर जिले हूँ 10 किलोमीटर दूर लाड़ नूं सुजानगढ़ रोड पर म्हारो गांव हरिमो है। और म्हारे मिलने रा नंबर है 8094364955। कोई भाई पूछे कि आप जागरण दो, बिल्कुल जागरण देते हैं, लेकिन लॉकडाउन के बाद हम जागरण आपसे रूबरू होंगे। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयां ने। और विश्नोई समाज जामोजी भगवान हुए और जामोजी के किए अनुसार हमें धर्म करना चाहिए, हमें जीवों की रक्षा करनी चाहिए। जैसे विश्नोई समाज आता है सबसे ऊपर, और उसी तरह हम कंधे से कंधा मिलाकर सब विश्नोई भाई, सब हिंदू हम एक होकर धर्म निकालेंगे तो हमारा सनातन धर्म और हमारा देश बहुत मजबूत होगा। और देश मजबूत होगा तो हमारा, पछे कहणो ही कांई, आपने कांई कहूँ, आप तो खुद ही समझदार हो। तो आप सभी भाई कोई जातिवाद नहीं करें, कोई किसी प्रकार को जातिवाद नहीं करें। हम सब भाई हैं, चाहे कोई वो चाहे, हम सब हिंदू भाई भाई हैं। और आप मैं की अनुसार आप धर्म करो। एक कटोरी रोज को चुगो पानी जानवरां नाखो और जानवरां वास्ते पानी है जको आप सुविधा जरूर करें। और इस गर्मी के मौसम के अंदर ये आप जरूर करें। बहुत बहुत धन्यवाद आप भाइयां रो प्रेम। आ प्रेम ना बाड़ी नीपजे, प्रेम ने हाट पसार। जे कोई नर प्रेमी करे, प्रेम करे सिर सटेरे जाई। और आपां भायां रे बीच एड़ो ही प्रेम बण्यो राखे, क्योंकि भायां री भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नहीं माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। आपां केवां हाथों हाथ, अंग्रेज केता हैंड टू हैंड, क्योंकि बांकी भाषा ही और भाषा आपां री भाषा शब्द हैगी यार, लेकिन भाषा एक ही। और भाषा बोलने का तरीका सब देश का अलग अलग होता है। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाई, अभी भी 1100 से ज्यादा लोग मेरे साथ लाइव जुड़े हुए हो। और बहुत बहुत धन्यवाद बहादुर सिंह जी राजपुरोहित साहब, तोलाराम जी मांझू, जगदीश जी ओसियां से, नेमीचंद जी मीला, आरती कर दो, रापाराम जी खिलेरी, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी भाइयों को बहुत बहुत तहे दिल से स्वागत। और अब आपसे विदा लेंगे हम। आज काफी टाइम हो गया क्योंकि बीच में लाइव कट गया था। जगदीश जी ने लिखा है गोदान, बिल्कुल साहब। आसपास गौशाला, आप गायों के प्रति दया भाव रखें। गाय माता और धरती माता और जन्म देने वाली माता को ऋण आपां कदी उतार ही कोनी सकां जिंदगी रे मांयने। इसलिए गौ की सेवा भी जरूरी है। और गौ हमारी माता है हिंदू धर्म के अंदर, गायों की सेवा करें। और सभी भाइयों ने हाथ जोड़ निवेदन और गौदान भी करें। और जहां तक आप मिले हमारे सनातन धर्म को मजबूत करने के लिए गौ माता की सेवा करें और ऐसी महापुरुषों की कथा सुनें और आगे शेयर भी करें। बहुत बहुत आपका आशीर्वाद मेरे पर और आपके आशीर्वाद की वजह से मैं आपका छोटा भाई लेकर आता हूँ। परसू जी जांगिड़ बहुत अच्छे मित्र मेरे, जो बाड़मेर से हमेशा जुड़ते हैं, बहुत अच्छी शेयरिंग भी करते हैं सभी भाइयों को। मगाराम जी मेला और मगाराम जी मेला जो कुवैत से देखते हैं, कल इन्होंने वीडियो जारी किया था, बहुत अच्छा वीडियो था, मेरे को बहुत खुशी हुई। भाइयों ने, सभी भाई बड़े प्रेम से ताली बजाकर मेरी कथा का रसपान कर रहे थे। मगाराम जी मेला कुवैत से सभी भाई मेरे को देख रहे थे, उनको मैं कोटि कोटि वंदन करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद, आपका प्रेम यूं ही बना रहे। मगाराम जी मेहला साहब, नेमीचंद जी मेला, बहुत बहुत धन्यवाद। रूपाराम जाट और जगाराम जी आसू और मेरे मोतीराम जी मामा जो सांडवा बीदासर से हैं, उनको भी मैं धन्यवाद, वो भी हमारे साथ जुड़े हैं और मेरे अच्छे और अच्छी अच्छी शिक्षा और मेरे मामा जी से मिलती है मेरे को। आज तो लायो ले लियो। बहुत बहुत धन्यवाद बजरंग जी मेला, मेरे बहुत ही अजीज मित्र बीदासर से, उनका भी स्वागत। हनुमान जी जयपाल, बहुत बहुत धन्यवाद। अब आप रामायण देखो और भोजन पाणी करो। बहुत बहुत आशीर्वाद दियो आपने, बहुत बहुत तहे दिल सूं आपरो स्वागत। कल और नई कथा के साथ फिर हम मिलेंगे आपसे। प्रकाश जी जोशी लगातार मेरे से जुड़ रहे हैं। प्रकाश जी, अब रामायण देखो आप, आप रामायण के बड़े शौकीन हो। नरेश जी सुतार राम राम। परसाराम जी खिलेरी, आप तो लाइव सुनता हूँ। परसाराम जी खिलेरी, जोधपुर मतोड़ा विश्नोई समाज के भाई है मेरे, बहुत ही अजीज मित्र, डेली सुनते हैं, बहुत अच्छा प्रेम। सॉरी, माफ करना हर्षुख जी, थोड़ा कोई काम में लग गया था। बिल्कुल कोई बात नहीं प्रकाश जी, काम सबके होता है। आप जो लेट आए वो पूरी कथा सुने बाद के अंदर, बहुत बहुत धन्यवाद आपकी, इतना प्यार दिया भाई साहब। सभी फेसबुक मित्रों को धन्यवाद। शुभ रात्रि सा, बिल्कुल सा। जगदीश जी, मोनू जी मंडा, आज तो आनंद अपार, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आपका। नानू राम जी मेला, मीराबाई का भजन भाई साहब, एक दिन भजन बाणी का रखेंगे प्रोग्राम, उस दिन आपको सुनाएंगे। सुखराम दास जी महाराज का भजन सुनाओ, जरूर सुनाएंगे। गरीबदास जी आलू, काचबा काचबी कथा जिसमें राजा भोज का भी नाम है, वो सुनाना जी। भाई साहब रामस्वरूप जी, बहुत बहुत धन्यवाद मेरे अच्छे मित्र रानीसर से बीकानेर। लाइव दोबारा किया फिर भी 990 शेयर हो गए, बहुत बहुत धन्यवाद। किसी कारणवश ये लाइव कटा था, बिल्कुल भाई साहब, तकनीकी खराबी के अंदर मैंने लाइव कट गया था, उसको दोबारा किया फिर भी आप बहुत बहुत धन्यवाद। परसाराम जी विश्नोई का आज मेरे पास फोन भी आया और बढ़िया आदमी है, मेरे से बहुत खुशी हुई। बहुत बहुत धन्यवाद परसाराम जी को भी। गणेश जी साई लूणकरसरा, देवाराम जी चार, प्रेम जी राठौड़। सबसे पहली बात तो बहुत अच्छी बात है कि आप बीच में लाइव कट गया तो भी आपने 1000 के करीब शेयर किया है, आपको बहुत बहुत धन्यवाद। गिरधारी जी कह रहे हैं माफी चाहता हूँ, काम हो गया, थोड़ा लेट आया। कोई बात नहीं भाई साहब, आपका प्रेम है, काम सबके होता है। चेनाराम जी बाम्बू, राम अवतार जी, माणाराम जी, रामदयाल जी शर्मा राम राम। आपकी वाणी बहुत ही मधुर है। नरसिंह जी आसू बहुत बहुत धन्यवाद। अनिल जी चौधरी, तुलसाराम जी प्रजापत, ये कथा पहली बार सुनी, आनंद आ गया। बिल्कुल सा, धन्यवाद भाई साहब। आसुराम जी, नेमीचंद जी मेला, आरती कोनी करो, आरती सोनी करो के। शुभ तेजूराम जी, डेली भजन चलता है भाई साहब, आरती रोज रोज थोड़ी ना होती है। रुगनाथ जी चौधरी, भुराराम जी जांदू, शुभ रात्रि भाई साहब, बहुत बहुत आपका प्यार मिला। ऐसे ही आपकी नई कथा के साथ हम रूबरू होते रहेंगे भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। पप्पू राम जी जाट, ओम प्रकाश जी लावा, शाश्वत रामदयाल जी, बहुत बहुत धन्यवाद। शाश्वत रामदयाल जी मोट, मेरे बहुत ही अजीज मित्र, और डेली मेरे को बोलते हैं, भाई साहब भजन भेजो, आपके भजन मुझे बहुत अच्छे लगते हैं। बहुत अच्छा कमेंट आता है इनका, बहुत अच्छे कमेंट करते हैं। ओम बना का कथा सुनाओ भाई साहब, जरूरी भाई साहब। सोनलाल जी बिश्नोई थोरी साहब, गुमाना राम जी, प्रकाश जी चौधरी, श्रवण जी, नेमीचंद जी, मगाराम जी और तोलाराम जी। मगाराम जी ने लिखा, पहली बार कथा सुनी, बहुत ही आनंद आया, धन्यवाद साहब। तुतराराम जी डूडी, आज तो आनंद ही आनंद कर दिया भाई साहब। अशोक जी जाट, बहुत बहुत धन्यवाद। हीराराम जी बिश्नोई वरड, राम राम सा, शुभ रात्रि सा। दीपक जी प्रजापत, घणा घणा राम राम। आपकी आवाज बहुत ही मीठी है। श्याम जी बाना, बहुत बहुत धन्यवाद आपने। श्रवण जी जाट, किशन जी, राम जी पिंडेल, नागौर का हूँ, हैदराबाद बैठा हूँ, लाइव देख रहा हूँ, बहुत बहुत धन्यवाद। ईदान राम जी, देवाराम जी चौधरी, कथा पहली बार सुनी, धन्यवाद भाई साहब। कैलाश वैष्णव, बहुत बहुत धन्यवाद। गजानंद जी हालू, सुनील जी जानी बिश्नोई, आनंद आ गया भाई साहब आज कथा में, बहुत बहुत धन्यवाद। हरसुख जी, आपके यूट्यूब चैनल की लिंक, फेसबुक पेज पर लिंक भेज दीजिए। बोला कि बहुत जल्द आपका वापस बता देंगे। हरसुख जी लट्टी, आपका यूट्यूब चैनल की लिंक भेजिए, बस फेसबुक पेज की सब लिंक भेज दीजिए। मैंने यूट्यूब चैनल वालों से मुझे बोला है कि आपको जल्दी वापस बता देंगे, हरसुख भाई टीवी वाले बतलाएंगे। धन्यवाद भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही मीठी आवाज़ है, आपके भाई को बहुत अच्छा प्यार मिल रहा है। मैं आपका छोटा भाई हरसुख, बहुत अच्छा मेरा सुथार समाज के भाइयों का बहुत सहयोग रहा और मुझे बहुत कॉल आए सुथार भाइयों के कि आप बहुत अच्छे गाते हो, आप बहुत अच्छे हो, आप काफ़ी अच्छे कॉल आया। सभी 36 कौम के युवा और ये भाईबंद देख रहा हूँ मैं, 36 कौम के युवाओं का साथ देख रहा हूँ और ऐसे ही साथ रहा तो हमारा हिंदू धर्म बहुत अच्छा मजबूत होगा भाई साहब। 36 कौम के युवाओं को मैं कहता हूँ, आप ज़रूर एकजुट रहकर रहिए, हिंदू धर्म को मजबूत कीजिए, सनातन धर्म को हमारे मजबूत कीजिए। मेरे घर पर जागरण देना है, आपको आना पड़ेगा। जगदीश जी बिश्नोई, पक्का आऊँगा आपके जागरण देने। आनंद ही आनंद छा गया भाई साहब, धन्यवाद। हजारी राम जी बिश्नोई, जाम्बेश्वर के भजन का सुना दो साहब। जाम्बेश्वर भगवान का मैंने कथा सुना दी भाई साहब, आप सुन लो। राम जगपाल जी शिव सुतार, वेरी गुड, आपको बहुत बहुत बधाई। बिल्कुल सा। मुकेश जी सुतार, राकेश जी गोदारा, जगमाल राम जी गोदारा, थोड़ा राम जी माजू, राम राम वाला भजन सुना दो भाई साहब। अब खाना खाना पड़ेगा, काफ़ी टाइम हो गया भाई साहब, मोबाइल भी डिस्चार्ज है। आपको कल सुनाएंगे ये राम राम वाला भजन, क्योंकि आज लाइव बीच में कट गया था, इसी वजह से आप थोड़ा लेट हुआ। राम राम जी, बधाई हो मेरी तरफ से। राम राम जेठाराम जी लुखा, बहुत बहुत धन्यवाद। जेठाराम जी नरसिंह जी, देवाराम जी लेगा खेतसर, राम राम देवाराम जी लेगा साहब। देवाराम जी आप भी बहुत अच्छे हो। गोपाल राम जी उड़ाई, आज राम कथा सुनी मगन हो गया। गोपाल जी बहुत बहुत धन्यवाद, हम भी मगन हैं आपके प्यार में। आप लोगों ने इतना प्यार दिया भाइयों ने, और मुझे भी बहुत खुशी होती है। निवण प्रणाम सा बिश्नोई कालू राम जी सिया, घणा घणा राम राम। राजू जी पूनिया और दीपाराम जी सुतार, रामाराम जी भाई साहब कैसे हो? रात्रि जय हिंद, जय भारत माता की, गौ माता की, बिल्कुल सा जय गौ माता जी। मोनू जी सिंध बंडा राम राम। और सभी भाइयों ने धर्माराम जी, महेंद्र जी, लूणाराम जी, छोटा हलवाई, रतनलाल जी जाखड़ बाईतू, कथा सुनकर अच्छा लगा। बिल्कुल, आज बाड़मेर भाइयों के कॉल आए थे, बोले बारिश हो रही है हमारे तो, आंधी बारिश है ज़्यादा, आज थोड़ा नेटवर्क प्रॉब्लम है, भाइयों ने बोला था। को कितनी हुई भाइयों बारिश? आप बहुत अच्छा सुना। नरसिंह जी जांगिड़ बहुत बहुत धन्यवाद। मनोहर जी लाल चौधरी, मनोज जी स्वामी, डूडाराम जी सुतार बायतू, दूधाराम जी सुतार बायतू, धन्यवाद। हरू जी पुरी जी गोस्वामी जी, हरू जी पुरी गोस्वामी, राम राम हरू जी। रामाराम जी सुतार शाश्वत, रामदयाल मोट, रामदयाल जी घणा घणा राम राम। आपका मेरा जागरण भी लिखाया हुआ है। बिल्कुल सा, जो मेरे मित्र हैं शाश्वत साहब रामदयाल जी, इन्होंने बोला मेरे घर पर आपको जागरण देना, मैं पहले ही कह रहा हूँ, बुकिंग दे रहा हूँ। बिल्कुल मैं आपको बुकिंग, आपकी फरमाइश पूरी करेंगे। बिल्कुल आपकी जागरण देके हम घर के अंदर आपके जागरण देके बिल्कुल देंगे। आपके ओपनिंग के अंदर हम आएंगे, जरूर आएंगे भाई साहब। काफ़ी भाइयों के कॉल भी आ रहे हैं, भाई साहब हमारे जागरण देना, बिल्कुल देंगे हम जागरण, लेकिन लॉकडाउन के बाद। अब खाना खा लो भाई साहब, कल मिलेंगे। बिल्कुल साहब, खाना खा लीजिए आप। जसनाथ जी की कथा जल्दी लेकर आएंगे। नारायण जी जाट, जोरदार कथा, पूरे परिवार को सुनी साहब, बहुत बहुत धन्यवाद। नरसिंह जी तरड़, कोना कोना राम राम, घणा घणा राम राम भाई साहब। मगाराम जी बायतू से धन्यवाद। शिवनारायण जी पाल मंडारी, हमारे पुणे महाराष्ट्र में लाठियां की बारिश हो रही है। लाठियां की बारिश तो लॉकडाउन का पालन नहीं करेंगे तो पुलिस वाले मारेंगे ही जगदीश जी। बालाराम जी, चुतराराम जी डूडी, राम राम चुतराराम जी, बहुत ही अच्छे मित्र ओसिया से। और भरत जी मीणा, पन्नालाल जी बिश्नोई, बहुत ही शानदार लटियाल साहब, बिश्नोई साहब घणा घणा राम राम। श्रवण जी भाकर, नरपत सिंह जी भाटी, जोगाराम जी आसू, गुड नाइट साहब, गिरधारी जी थालोर, सभी भाइयों ने घणा घणा राम राम। आप जरूर कल नई कथा के साथ आपसे मिलेंगे। बेंगलोर से बाबूलाल जी सुतार राम राम, धर्माराम जी कुमावत, चुतराराम जी डूडी राम राम, भरत जी मीणा, शाश्वत रामदयाल जी बोलो आज के आनंद की जय हो सा। भंवर जी जेसीबी, भंवर जी का भी आज मैसेज आया था भाई साहब कब आ रहे हो लाइव। भंवर जी राम राम। पन्नाराम जी सुतार, मीठी अच्छी आवाज कथा सुनाते हो, धन्यवाद। आपकी कथा रोज रोज आनंद कर देता है। अनिल जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद। देवासी बाड़मेर, रामू राम जी, अनिल जी सैन, मेरे गुरु भाई अनिल जी सैन जो भी हमारे साथ जुड़े उनका भी मैं हार्दिक स्वागत करता हूँ। बहुत अच्छा लोगों का प्रेम मिल रहा है। और गणेश जी लूणकसरा भाई साहब राम राम, नरसिंह जी आसू, बालूराम जी जाट राम राम साहब, आशिमी, बहुत अच्छा लगा आज मेरे भाई साहब अनिल जी का भी जो बरस बरस इंद्र राजा गाया, बहुत ही अच्छा। जो हमारे राजस्थान के कलाकार अनिल जी सैन भी हमारे साथ जुड़े हुए हैं, बहुत अच्छा लग रहा है। और आपकी आवाज़ बहुत मधुर है, धन्यवाद। आप घर पर रहें, सुरक्षित रहें, हमारी ड्यूटी लगी हुई है कोरोना में। श्रवण जी राठौड़ डेचू, बहुत अच्छा आपको, जय हिंद जय भारत साहब, धन्यवाद देता हूँ, आप ड्यूटी करके हमारे देश को बचा रहे हैं। दुलाराम जी कसवान, भरत सिंह जी, कमलेश जी ढाका, बहुत बहुत धन्यवाद। आज आप भी 1700-1800 के पार आज भी भाई लाइव देखा। आपके भजनों का वीडियो मेरे व्हाट्सएप नंबर भेजना। भाई साहब आप मेरा व्हाट्सएप नंबर लिखो, 8094364955। राजू पुरी जी राम जी राम, गायक हमारे राजू पुरी जी का भी धन्यवाद। वीरेंद्र जी और मोटीराम जी ढाका, धन्य है माता पिता जिन्होंने आप जैसे ज्ञानी भाई को जन्म दिया। मामा जी, ये आप भाइयों की कृपा है मामा जी, धन्यवाद जी मामा जी, बहुत बहुत धन्यवाद प्यार देने के लिए। कृष्णाराम जी चौधरी, सूरज जी ढाका लोहार, गणेश जी बेनीवाल, रेखाराम जी मालवा, श्याम प्रजापत, बहुत बहुत धन्यवाद। अब फोन भी डिस हो रहा भाई साहब, मैं आपसे विदा लूँगा। कुछ और कब आ रहे हो? कुछ और जल्दी आएंगे, आप बुलाओगे तभी, लॉकडाउन के बाद। अर्जुन राम जी, जीवन राम जी चौधरी, भाई कौन सा गांव है? मेरा गांव नागौर जिले के पास छोटा सा गांव हरिमा है सा। प्रभु राम जी सुतार, राम राम प्रभु राम जी, घणा घणा। आपकी आवाज़ बहुत मीठी है। अशोक जी सुतार साहब, घणा घणा राम राम। रामनिवास जी, विजय कड़वासरा, राकेश भाई सांकला, बजरंग लाल जी मेहला, गुड नाइट भाई साहब। महेंद्र जी पटेल, बहुत शानदार सा। रामेश जी बाइबल, रामेश जी, आप लटियाल बिश्नोई या जाट? मैं भाई साहब सबसे पहले तो कहता हूँ मैं हिंदू हूँ, और दूसरी बात आप पूछ रहे हो तो मैं बता दूँ, मैं बिश्नोई नहीं, मैं जाट हूँ। लटियाल बिश्नोई के अंदर आते हैं, लटियाल जाटों के अंदर भी आते हैं। तो भाई साहब मैं हिंदू हूँ और आपने पूछा है तो मैं आपको बता दूँ, आप भ्रमित ना हो भाई साहब, मैं जाट हूँ, नाम हमारा हरसुख है, हम सब भाई हिंदू हैं। बहुत बहुत धन्यवाद, हमारे हिंदू धर्म को ऐसे ही मजबूत रखें भाई साहब। परसाराम जी खिलेरी, परसाराम जी खिलेरी बहुत ही अजीज मित्र मेरे। संजय जी सुतार, गुड नाइट साहब, बहुत बहुत धन्यवाद। सुरेंद्र भाई अंत तक मेरे को देखता है, क्या हाल है भाई सुरेंद्र? जो बाड़मेर से है मेरे सुरेंद्र चौहान भाई, और हर पोस्ट को शेयर करता है भाई, राम राम, धन्यवाद सभी भाइयों ने, बहुत बहुत धन्यवाद। आप मेरे व्हाट्सएप नंबर पर मैसेज कर देना, मैं भजन भेज दूंगा आपको। बहुत बहुत धन्यवाद।